सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर हुआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, 2 सप्ताह में जबरदस्त परफॉर्मेंस करके मार्केट के नंबर 1 पोजीशन 2017 के सबसे सुपर डुपर हिट फिल्म बन गई बा निरहुआ हिंदुस्तानी 2। जी हाँ, निरहुआ हिंदुस्तानी 2 हिट भइला के बाद भोजपुरिया दर्शक लोग के तरफ से एक एगो सवाल आ रहा बा, एक एगो जवाब आ रहा बा और एक एगो नाम आ रहा बाटे कि भोजपुरिया आमिर खान बन गई बने दिनेश लाल यादव निरहुआ। काहे कि आमिर खान जैसे बॉलीवुड में साल में एगो बहुत जबरदस्त फिल्म करेलन जौना के स्क्रिप्ट से लेके हर चीज कहानी तगड़ा होकेला और सही भोजपुरी के जुबली स्टार दिनेश लाल यादव निरहुआ के फिल्म आवेला तो जबरदस्त परफॉर्मेंस करे खातिर एकदम जबरदस्त स्क्रिप्ट हर चीज तगड़ा से लेके हर चीज माजल कलाकार हर चीज बढ़िया परफॉर्मेंस देवे खातिर ये लोग बेचैन रहेला और हर काम ये लोग सफाई से करेला और सही हमरा आशा ना पूर्ण विश्वास बाटे कि रुआ लोग के निरहुआ हिंदुस्तानी 2 और सही फिल्म लागल बा जे के वजह से भोजपुरिया आमिर खान कहाए लागल बड़े दिनेश लाल यादव निरहुआ। जी हाँ, दिनेश लाल यादव निरहुआ के बारे में बता दी कि भोजपुरी इंडस्ट्रीज के सबसे बढ़िया हीरो में से गिनल जालन ऐसे कि उनका लगे सबसे ज्यादा अनुभव बाटे, एक्सपीरियंस बाटे, साथे साथे हर मौसम में हर कलाकारी में हर चीज में निपुण बारन, जैसन माहौल रहेला औसन ढले के कोशिश करेलन हमेशा और में हद तक सफल भी रहेलन दिनेश लाल यादव निरहुआ। चाहे कोई सोनो एक्टिंग होके, कोई सोनो गाना होके, कोई सोनो चीज होके ओकरा के वो तरीका से भूमिका निभावेलन तो इनमें कोनो शक नहीं है कि दिनेश लाल यादव निरहुआ भोजपुरी किया आमिर खान नईखन हो सका। जी हाँ, भोजपुरी के आमिर खान के अगर सही में पदवी जा रहा बटे तो उ दिनेश लाल यादव निरहुआ के ही जाई, काहे कि एकदम साफ उनका नक्शा कदम पर दिनेश लाल यादव निरहुआ चल रहा बा। जी हाँ, भोजपुरी के ताजा तरीन खबर वालों के बीच हमने कैसे ही लियावत रहम सर। बस लाल वाला बटन दबा के सब्सक्राइब करिए और घंटी वाला बटन दबा के सबसे तेज अपडेट